सीमा। हाँ माँ। वा के कर रही है महारानी? महारानी माँ रसोई में लाग रही है, रोटी बनाने की कह के आई हूँ, देखिए कै घंटे में बनावेगी। उस तै न्यू कह दे, ना को अपनी राजकुमार की बना देगी, हम तो उसके हाथ की खावां नी। क्यों नहीं खावे? मैं तो खाऊंगा। क्यों खाओगा? क्यों नहीं खाऊंगा? वा के गैर धर्म की है? गैर धर्म की का तो खाई जा करे हैं, तन्नै न्यू बेरा है उसमें कितनी बड़ी कमी है? क्यां की कमी है उसमें? लाग रही बकवास करने। सारी हाण बोले जागी तड़ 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 तड़। आदमी ने भी कुछ समझा करके। नहीं, बहू है बेचारी, उसका हाथ में नहीं है, भगवान के हाथ में है, समझ गई? कदे तू बालक, बालक, बालक नहीं जामदी, बालक नहीं जामदी, बांझ कह, कदे कुछ कह, ये क्या मतलब हो रहा है तेरा? और न्यू या छोरी, हैं? तेरे तै न्यू कह राखी नी, जिब हम बात कर रहे हो तो बीच में मत बोल्या कर, आराम तै बैठा रहा कर। अरे एक बात बता बाबू, जब माँ अर मैं नहीं खाते तो क्या आपने खानी जरूरी है? हम नहीं बना सकते आप खातर रोटी? तू बनाती ना, वा बहू लागती कोनी रसोई में, समझ गई? उसने सिर पे बैठाना ताई कोनी ला रहे बाबू, काम कराना ताई ला रहे हैं। यू तो देख, सारी हाण उसे की हाके जा है। यू तो न्यू सोचा है अक उसने तो कदी बेड पे बैठा द्यां अर हम महारानी बांदी लाग जाए उसके आगे। यू काम कोनी हुआ मेरे जिंदे जी। मैं कोनी कहंदा उसने बेड पे बिठा, बहू से वा काम करना, ये छोरी है या, हैं, यहाँ रवे है, या भी तो कर सके थोड़ा बहुत, और नहीं करना तो इन्हें अपने चली जाएगी बड्डे हो गेले। अच्छा, सुन ली मैंने। सारी हाण करया करती मैं, ई भाभी के आए पाछे मैं भी करूंगी के काम? सीमा, मेरे दिमाग में आएगी बेटी, सरवण तै कह के ना, और मन्ने तो इससे तलाक करवाना पड़ेगा, मैं तो अपने बेटे ने दोबारा ब्याहूंगी। मेरी बात सुन ले, जबान पे नहीं ल्या देगी तलाक का नाम। चाहवे के से तू? ना, मैं चाहूँ यूं हूँ, तू जबान पे ले नहीं आओगी तलाक का नाम। जब न्यू होता हमारी वंश बेल नहीं चलेगी तो हम उसका के करेंगे? मेरी बात सुन माँ, बाबू की भी रह जागी और म्हारी भी रह जागी। किते स्याणे सप्पे तै बूझ के इसका किमे होता हो तो ठीक से, और ना तो बेशक डोबरे ठा के बाहर बगा दे, हमने के करना इका? छोरी रहन दे, मेरा मत मुंह खुलवावे तू। थोड़ी दिखा ली मैंने स्याणे सप्प्यां का, डॉक्टरां का, कितनी तो हंडा ली, घर का भी टोड़ा बना लिया मैंने। स्याणे घर खाणे होए हैं, कुछ नहीं होंदा इनके पे, इनके छोरे जामे नहीं औलाद, तो दुनिया के पैदा हो जा। फिर बाबू, डॉक्टर ने भी जवाब दे दिया। कहाँ दे दिया डॉक्टर ने जवाब? बकवास करी है। देख, कितना हंगा ला रहा खामखा ही का, बेरान बाड़ी क्या का? मेरी बात सुन ले माँ, इसने उससे की कहनी है, उससे के उसमें रहना इसने, ठीक? हाँ। इसने ना सुननी किसे की भी। न्यू कुकर होगा? अरे बाबू। ए, देख। बाबू। हाँ बेटा। मेरा इतनी छोरी ने ना जीना हराम कर राख्या, बहुत खराब से या। कमी रह रही थी माँ। अरे बेटा, मैं 40 साल हो गए भुगतन लाग रहा तेरी सासू ने बता, और तू तो 2 ही साल में परेशान हो गया। अच्छा। और? हाँ, फिर ठीक है। फिर बेटा। तेरा दुख देख के मेरा थोड़ा सा हल्का हो जाए। नहीं बेटा। म्हारा तो बढ़ा दिया था हमने, सुसरा जमाई ने। क्यों? इसका बोझा तो मैं ढोण लाग रही अपने सिर पर, तेरा बोझा मेरी बेटी ने ढोणा पड़ रहा। अड़ा बैठा के टूक खुआने पड़ रहे इसका। देख, देख के तर तर जबान चलावे है, देख। कड़ा चालू। माँ। अपनी ससुराल। हाँ सरवण। के मीटिंग चल रही है? भाई, के मीटिंग? रिश्तेदार है, या तेरी माँ ना देख। बावली होगी। मेरी बात सुन ले, घणा आगा आगा बोलण की जरूरत ना, और मेरी माँ के बारे में तो कुछ नहीं कह देगा। तेरी माँ के बारे में ना कहता, ये तेरी बेबे बावली होगी। मेरे बारे में क्या कहेगा? अरे, इसके बारे में भी ना कहता। देख ले भाई रे। शर्म है कुछ? सरवण। हैं? किस तरह चोभे मार मार के बात कर रही तू? तेरा घर वाला है यू। सरवण। कम से कम नू तो देख ले, तेरी बेबे के बारे में क्या कह रहे हो? ठीक कह रहे हो, गलत नहीं कह रहे हो। मेरी बात सुन। ऊपर बैठ, ऊपर बैठ, चलो। ऊपर अरे, यो आड़े बैठण का, सरवण, तू आड़े बैठ। ऊपर बिठा रे, ऊपर बिठा बेटा, ऊपर ले इन्हें। तोड़ देगा बैठ ना और। ये बैठ। अरे मेरी एक बात सुन बेटा। के कही थमने उसते, किरण ते? के कही? वो मेरे ते कह रही, वा पता कितनी दुखी हो रही। वा तो न्यू ए रहवेगी, उसने सुखी कोई नहीं कर सकता। माँ, तू क्यों उसकी जिंदगी पर तू काल बन के खड़ी है? सरवण। भाई, के बात है? ये तो बाबू भी और यो भी तो पीछे लाग रहा था माँ के, तेरी भी कसर थी के? तेरी माँ, माँ नहीं, या भी पीछे लग गया। तू चुप हो जा। ए माँ, मेरी बात सुन। क्या चुप हो जा? इसके तो मुंह तै न्यू अंगार लिकड़े हैं। माँ, हाथ जोड़ के कहूँ, आराम ते कहने लग रहा हूँ, औलाद देनी परमात्मा के हाथ में है, ना तेरे हाथ में, ना मेरे हाथ में। परमात्मा की जी मर्जी होगी, हो जाएगा, तू क्यों पीछा पड़ रही है? बेटा, सै, मेरे हाथ में सै। कोनी समझते इस बात ने यार भाई। तो फिर बाबू, तू रोकता क्यों नहीं इसने घर में? के रोकूं यार, मैं कदे न कदे ठा लूंगा पैंत ना, मेरा गुस्सा दिलावे तू। केरा के कर देगा तू तो? बेटा, मेरे हाथ में सै। आज बाबू ने मर्दां वाली बात करी। के मर्दां वाली यार, जीना हराम कर दिया माँ बेटी ने दोनों ने। दाग लाग राखी हो। बेटा। अच्छा। माँ, तू के चाहवे? मैं न्यू चाहूँ हूँ, अक भाई, इसने तलाक दे दे अर मैं तेरा दूसरा ब्याह कर दूंगी। अरे म्हारा भी जी करे पोता पोती खिलाण नै, बंस बेल आगे बढ़ जाएगी। भाई, नहीं। इसका ना हुआ भूंड जोड़ भी। हैं? नहीं, दूसरी का हो जाएगा। हैं? हाँ, तू तो अपने मुंह तै गलत को काढ दे। पोता पोती खिलाण नै। 4 साल हो गए, इनका भूंड का बच्चा भी ना हो। ले, सुन ले, सुन ले इबे। मेरी बेटी तो बालक सै। वा तो इससे छोटी है बहू। फिर क्या हो गया? बालक सै। अब के बात, सारी हाण उसे की सोचा तू, मेरी कदे ना सोचता। ए, जब थाम राह की बात करो ना, थारी भी सोचेंगे। कदे ना देखती मैं तो, आप ना सोचता। उसके ब्याह नै होए हैं 2 साल, ईके नै हो गए 4 साल, तो या तू तो डबल बांझ होगी। माँ, एक बात बता। तू राजी खुशी मान जाएगा कि कुछ लेके मानैगा, नू बता दे पहले। मान गया। मेरी बात सुन। देख लिया सर, मैं ब्याह होए पाछे देख लिया भाई। 2 महीने रुकी। दोनों माँ बेटी चढ़ रहे हैं बड़े ऊपर मेरे पे। ए बाहण, मेरी बात सुन ले कान खोल कर, माँ तू भी सुन ले। ना तो मैं उसने तलाक दूं और ना वो किते जाएगी। भाई, यो बहुत बढ़िया काम करया तने। जो गां दूध नहीं दे, हाँ। उसके आगे न्यार मेरे बस का गेरना नहीं। मैं उसने एक दिन घर में नहीं रहने दूं। और भाई, मेरी बात सुन ले, देख लिया। होएगा, माँ ने कह दी तो होएगा। देख लूंगा मैं कैसे होगा। बंस बेल नहीं चालेगी तो फायदा के मन्ने तेरे ब्याह का? अरे परमात्मा चाहेगा जिब हो जाएगी माँ। जिब डॉक्टर ने जवाब दे दिया, स्याणे का दिखा ली, तो कितनी बाट देखांगे हम? वो परमात्मा सबकी सुने माँ, उसकी भी सुन लेगा। बूढ़ा हो जाएगा, तन्ने कौन बूझेगा फिर? ए माँ, देख भाई, मन्ने कौन बूझेगा फिर? इसने दिला दे, कुत्ते भी ना इसका दिला दे ना तू तलाक। और आ जान दे, और तलाक मेरी बेटी मेरे घर है। एक बात बता, यो के बांध रखा है, भेज दे ना इसने। क्यों भेज दे? तो ब्याह रखी तू, तू बांध रखी है। मेरी बात सुन ले भाई, इब तो तेरी उम्र है ब्याह की। ठीक है, देख के लावे, देख। तेरी सुथरी सुथरी आ जाएंगी और फिर तेरी लिकड़ जाएगी उम्र। और तेरी मौसी बतावै थी, न्यू कहती इतनी छैली छोरी है। अरे चुप हो जा, मैं तन्ने बता दूंगा, मौसी वाली चुप हो जा, मैं चुप हो जा, ना मेरा गुस्सा ठावे, मेरा जो मैं ओट रहा हूँ ना तेरी, वो ही बहुत सै। मैं न्यू कहूँ अपनी हद में रहा कर, तू भूल गया के? ए माँ। इसकी सपोर्ट ले रहा के, यू भाज्या नहीं जांदा है। अरे इसके पाछा पाछा तू भाज्या काढता है। ए माँ, सुन, मैं बताऊं, सरवण, एक बहुत सुथरा छोरा बताऊंगा, इन्हें ब्याह दो। फिर तेरा के आड़ा चार घाल लें, क्यां ती पड़ा आड़ा म्हारे घरां? मन्ने भूल जा। भूल क्यों जा, आड़े ते लिकड़। ये इतनी एक तै रोटी की खा जा, क्यूकर भूल जा? भूखा मार दो। पसीने आ जाए, फांसी दे दो इसका, भूखा मार दो। ए, माँ, कदे रसोई में बड़ के देख्या इसने? हैं? के बेटा, मेरा जीना मेरी बात सुन। माँ। के कान में कह गया फुसर फुसर? कान में न्यू कहेगा बाबू, तेरे ते कुछ नहीं कहेगा आज के बाद। ठीक है भाई। ठीक है, यू घर में कलेश किसी का ना किसी की जान ले लेगा, मैं अपनी जान खो दूंगा, मैं सही कह रहा हूँ, देख ले बात। तू क्यों खोवै जान, खोवै तेरे दुश्मन है। अर यू तो तन्ने बेरा सदा का इसा है, अर इसा ही रहेगा यू। भाई तन्ने बढ़िया सोची, माँ चाल, बाबू तै के बूझणी है, जो होना वो तो होवेगा, चल आजा। उसका तो राह बांध के हटूंगी मैं, मन्ने नहीं सुहांदी वा फूटी आंख भी। अरे माँ। श्रवण, बाबू नै आज एक बात मर्दां आली करी थी। कौन सी? डोगा ठाण की। बात तो सही है, अगर ये डोगा ठाण वाली बात बाबू कदे पहले करदा ना, ये माँ इतनी बोले भी नहीं। बाबू गांडू सै। तेरा शर्म है तेरे कुछ? ठाता तो कोन्या। सोच समझ के बोल्या कर। अच्छा, भाई साहब, कुछ गलत बोल गया मैं? और? अच्छा, नहीं बोलना चाहिए? हाँ। अच्छा, मैंने अपने शब्द उल्टे ले लिए। ठीक। एक बात है। आदमी बड़ा गुड सा था, बढ़िया आदमी। है जीजा हूँ तेरा। श्रवण। तेरी बेबे इसी क्यों ना? ओ बेटा श्रवण। हाँ, हाँ बापू। समझा ले अपनी माँ ने बेटा, मेरा घणा दिमाग खराब हो रहा है। आ, मजाक करे, तेरा दिमाग के खराब ना होता? तेरा दिमाग खराब होया होता ना बाबू, ये नौबत नहीं आवा थी। तेरा दिमाग ही नहीं खराब होता। एक तो ये छोरी है ना हमारी, ये घणे कान भरे है उसके। कुछ ना कुछ करना पड़ेगा। कर इसका भाई इलाज। मैं कर दूंगा। कर देगा? क्या करेगा बोल? तेरी बेबे का टीटुआ दाब दूंगा। वो तो उल्टी बात। तेरे में इतनी हिम्मत है? हाँ। खड़ा खड़ा तो तू काम बस कर। हाँ। हैं? टीटुआ दाब दे। मैं थारे तै डरूं हूँ, तम मारोगे पाछे। मार दे, मार दे। दबा ना, पागल है के? बेबे है मेरी, फिर देख लियो तुम। जब तै ना दबाता। हाँ। तम न्यू कहो, हम दुखी, हम दुखी। जब थारा दुख खत्म करूं, तम फिर उल्टे चल। तो बेटा नू नहीं करया करते, नू मारया थोड़ा ना करा। ना मारा करे तो फिर भुगत तो लो। वो नहीं भुगता। करांगे इस बात दूसरे हिसाब ते लेवेंगे। हाँ, लेवांगे कोई दूसरा ऐसा काम करेंगे, सांप भी मरेगा और लाठी भी नहीं टूटेगी। तेरी बहू बहुत सूधी है। सुथरी है? सूधी। सूधी है। हाँ, सुथरी भी है। सुथरी तो। शरीफ भी है। हाँ। है ना? हाँ। बड़ी दया हो मना। पर ये मेरी माँ, मेरी बाण बहुत अत्याचार करें उस पर। गलत करया परमात्मा ने। और तेरी बहू है ना, मेरी बनानी चाहिए थी। तेरा शर्म आवा है कहीं? ये मैं नू भी नहीं कह सकता तेरे ते। मैं तो परमात्मा ते कहूँ हूँ, नू ना कहता वो मेरी बहू नहीं है। नहीं, ऐसा नहीं, ऐसे विचारों की बहू होनी चाहिए थी। अच्छा, हाँ, नू मान ले, नू मान ले। हाँ, नू। चल, ठीक है। वो जिसे उसमें विचार थे, उसे मेरे आली में होने चाहिए थे। हाँ, तो फिर क्या होगा? वो चार न कड़े कड़े ढूंढते हांडे, वो में छाए, वाए हो जाती। शर्म, तेरी बाण लगावा। ए, तेरी बाण लगे है, मेरी बहू है। हाँ, तो मेरी बहू तेरी बाण लगा नेग में। ए, तू जा, मैं जीजा हूँ तेरा। और जीजा तो सै, जो मेरी घरवाली है, वो तेरी भी बाण लगा। अच्छा, तू मेरा जीजा, मैं तेरा जीजा। क्यों, तू मुसलमान है? तू मुसलमान है। अच्छा, मुसलमान ना कोया करे न्यू। रिश्ता होया करे न्यू। हाँ। अच्छा, भाई साहब नहीं कहते तेरे को? चाय पानी बनवा ले बहू। भाई साहब, भाई, जीजा के। सारी बात छोड़। के सारी छोड़, चाय पानी बनवा ले। चाय पानी ले आवा। उन्हें ना पीण दे, हम तो पीवांगे भाई। ले, मैं कहो तुम। पानी पियो। हाँ, पानी पे। अच्छा। हाँ। पाचाणी दोनों। हाँ, दोनों पी ले भाई। पाचाणी लाइए। लो बाबू साहब। ले। ले बाबू। ले। बाबू, मन्ने तेरे धोरे स्वाद आवे है। मन्ने भी बेटा तेरे धोरे अच्छा लागे है। किरण। जी। मन्ने पता है माँ कुछ कुछ कहा है तेरे ते, मतलब तेरे ते फिर भी कह रहा हूँ तो दिमाग में नहीं लिए बस बात। कौन है नंदू? हाँ। ए बेटी, हम तेरे साथ सैं, चिंता ना करे किसी बात की भी। कुछ नहीं कर सकती है माँ बेटी, इस कान ते सुन्या कर, इस ते काढ दिया कर। ठीक सै बाबू। बस। हाँ, किरण। हाँ। मैं तेरे साथ सूं, छोड़ इनने तू। ओ रिश्तेदार, क्यों मेरे घर न उजाड़ा है? कुछ गलत कह गया? और गलत तो कह ही गया तू। बाबू, मैं अपने शब्द उल्टे ले लूं? हाँ, ले। ले। ले, ले, ले। हाँ, चाय पी ले ऊपर ते। नीचे चले जाएंगे। हाँ। ठीक सै बाबू, रोटी बना। हाँ, ठीक सै बना ले बेटी। ये बोल लूं? बोल ले, तेरा भी किसी चीज की बंदिश नहीं बेटा, बोलता रहो खुल के। मैं रहा जब तेरा बाबू, चिंता क्यों कर रहा है? इब यो नू कह था, गलत बोल गया। ना, ना, वो मजाक कर रहा था। तेरी मजाक करने की आदत साले ली लागे तेरी, कर ले मजाक, के हो गया? फिर न्यू क्यों कह बुरा, गलत बोल गया? यू भी तेरा साला है। चलो ठीक है बाबू, मैंने काम पे हाँ, ठीक है बेटा, तू जा काम। ठीक है रिश्तेदार। हाँ। ठीक है रिश्तेदार। चिंता ना करे, खा पी मस्त रहो। हैं? मैं भी जाऊं हूँ। किधर? ओ तेरी बेटी तो फेट लूं। जा फेट ले भाई, जा, तू तो बात। पीहर में सारे बूझे, के बालक तेरे सै, के बालक तेरे सै। पाट कालजा वैरी के बस में मेरे सै, के बस में मेरे सै। मेरा भीतरला यू रोवे, मेरा भीतरला यू रोवे, एक गोपाल दे दे ने। मेरे ब्याह ने हो लिए साल आठ, इस साल दे दे ने। बाबा, दे ले बाबा, जो तन्ने देना है। दुख दे ले चाहे सुख दे ले, सब तेरा दिया होया है। मन्ने तो सब किमे हंस के मंजूर है, पर बाबा मन्ने नू सुनी है, तू हारे का सहारा है। मेरा कद सहारा बनेगा? बता दे मन्ने, दे दे जवाब, कितने क दुख देवेगा? इस बांझ की झोली खाली है, कद भरेगा इसने? दे दे जवाब मन्ने। आज कोनी जाऊं खाली, मन्ने जवाब चाहिए बाबा। मैं हार ली, हार गई दुनियादारी तै बाबा। बण जा मेरा भी सहारा। कदी सो गया के मेरे नां का? या दुनियादारी तेरी बेटी नै बांझ बतावै बाबा। कोनी दया आंदी के मेरे पे? भर दे या झोली, मन्नै चाहे छोरी दे दे, छोरा कोनी चाहिए बाबा। चल, आराम तै। लेटेगी? हाँ? चल लेट। लेट जा। डॉक्टर साहब। हाँ जी। डॉक्टर साहब। किरण जी होंगे ना ये? हाँ, हाँ, किरण जी। पहले भी आए जी आपके पास। हाँ, मैं समझ गया, मैं पहचान गया ना। एक तो इनका बीपी बहुत डाउन रहा है जी। बीपी एक्चुअली में क्या है भाई साहब, एक तो ये टेंशन ज़्यादा लेती है। हाँ, यह तो बात है। ठीक है ना, इसका खाने पीने का ध्यान रखो। भाई साहब, बीपी बहुत लो है इसका। लो है जी? हाँ जी, हाँ जी। ठीक है ना, इसका एक तो खाने पीने पे ध्यान दो, टेंशन ना ले। अच्छा डॉक्टर साहब, रिपोर्ट आएगी प्रेगनेंसी वाली? हाँ, रिपोर्ट आ गई है इनकी। तो क्या रहा है जी, कितना चांस है? है कुछ 5-10 परसेंट चांस है अभी इसके। अच्छा है। हाँ, इसका थोड़ा खाने पीने का ध्यान रखो। अच्छा। उनको ज़्यादा टेंशन मत लेने दो। अच्छा जी। क्योंकि ज़्यादा टेंशन लेने से उससे भी फर्क पड़ता है। अच्छा। ठीक है ना? मतलब वो तो नहीं भाई, सुने कि भाई बिल्कुल ही माँ नहीं बन सकती, ऐसा तो कोई बात ऐसा भी कुछ, ऐसा कुछ नहीं है। चांसेस हैं। चांसेस है, रिपोर्ट बिल्कुल नॉर्मल है। शुक्र है परमात्मा का। ठीक है ना, कोई दिक्कत नहीं है। और मैं बाकी दवाई लिख के दे देता हूँ आपको। अच्छा जी। रेगुलर में दवाई देते रहना। ठीक है, ठीक है। एक दिन का भी गैप मत रखना। ना, ठीक है डॉक्टर, कोई गैप नहीं। और कोई प्रॉब्लम हो और कोई दिक्कत हो तो वो बताओ। हाँ किरण, और कोई दिक्कत है, परेशानी? किरण जी, तो कोई दिक्कत नहीं है? नहीं, कोई दिक्कत नहीं है सर। चलो ठीक है, आइए मैं आपको दवाई दे देता हूँ। ठीक है, मैं दवाई ले आऊँ। लेटेगी के उठेगी? उठूंगी। अच्छा, डॉक्टर ने न्यू कही है भाई, कोई चांस है माँ बनने के, निराश ना हो, परमात्मा सुन लेगा, ठीक है नी? तू अपने दिमाग में टेंशन ना रखे कर। बाबा श्याम सुनेगा तो? हाँ सुनेगा, सुनेगा क्यों नहीं? इतनी दिन रात तो तू भक्ति करे है बाबा की, क्यों नहीं सुनेगा? और अपने दिमाग में टेंशन ना रखे कर, ठीक है? चल। आ दीदी। लग गया गरम? दीदी। नू तो इस घर नै छोड़ के लिकड़ा कोन्या। देख लिया हमने ढंग तै। नू ना तो नू पैंडा छुटवाना पड़ेगा तेरे तै हमने। इतने ड्रामे करने की जरूरत ना है, ठीक सै? अर तकाजे तै अपना बोरा बिस्तर बांध ले आड़े तै। आ दीदी। बिजली का तार तेरा ला लिया। आ दीदी। हैं? 70 साल तक तू हमने परेशान कर दी, तू म्हारा पैंडा क्यों ना छोड़? दीदी। कद लिकड़ेगी इस घर तै? जिंदी ना या ना लिकड़े इस घर तै। बेन कौन सी माटी की बन रही है? माँ, एक बात वो है, जतन बांधना। ठीक है सीमा। दीदी, मेरे माँ बाप भी कोनी, कोई कोनी, आप ए हो जो कुछ, मन्ने रहन दो आड़े घर में, मैं कित जाऊंगी? क्यां तै रहण देवें? पहला भी तो रही थी, ब्याह होण तै पहला भी तो रही थी, ओड़ा चली जा। आप तो एक माँ हो, मैं भी किसी की बेटी होगी। जिब तेरा कुछ है नी, तो तू जी के के करेगी? किसकी मारी जीवेगी? अर मेरी बात सुन, हम तने नू ना लेके आए थे अड़ै बिठा के टिक्कड़ खवाण ताईं, हम नू सोच रहे थे कि तेरे आए पाछे इस घर की वंश बेल चालेगी। जब तेरे तै वा ए नी बढ़ाई जाती तो तेरा क्या फूक के अचार कर लेंगे तेरा। आपे खा के मर जा ना, क्यों म्हारे भी पाप लाग रही है चढ़वाना, अर लाग है, यू पाप मन्ने करना पड़ेगा अपने हाथ से। और तेरे तै न्यू कही थी ना, माँ तू कुछ मत बता। तू सारी बात अपने खसम तै तो बतावै है, हैं? कोनी बताऊं। नाटी थी ना तेरे तै एक दिन। इतनी इतनी बात बतावै है उसके कानां में। भाई के कान भर भर के, या जाण तै पहले म्हारे और घर का नाश करना चाहवै। इसीलिए मैं तीन सौ मेरी बात सुन लिए, इस बात का भेद जब भाई नै लाग गया ना, तो तेरी खैर नहीं है, नू सोच ले। अरे रोना धोना बंद करके ना, अब जो काम हो ना, वो कर ले। के जाणू आफत में फंस गई आड़े मैं। जा भी नहीं सकती किते। हे भगवान, के करूँ? जाऊँ भी तो कड़े जाऊँ? एक मेरा सुसरा है, कति देवता बरगा है, इतना मानै मन्ने बेटी की ढाल। अर एक या है, कति मेरे तै बड़ी कोई दुश्मन है कोनी। मेरा घर आला भी मन्ने दिल जान तै प्यार करे कति। मैं फंस गई ना, के करूँ, कुछ नहीं समझ में आंदा, कह भी नहीं सकती किसे ने। और चाल के वो भी देख लेगा तो पूछेगा, बता भी नहीं सकती। किरण, किरण, की बात? उठी, उठ, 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 उठ। क्या हो गया? आजा। चल नहीं जाता। चुप, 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 चुप। हिम्मत रख, हिम्मत रख। होया किस तरह यूं? हैं? के दिक्कत हो रही है? पेट में दर्द हो रहा है। मैंने बुलाया हूँ डॉक्टर, आवे है। मर गई। हिम्मत रख थोड़ी सी। अरे यूं होया किस तरह, इस तरह गिरी तो? पैर फिसल गया। पैर फिसल गया था या कुछ और होया था? सच्ची बता दे। दर्द हो रहा, बोला ना। अरे डॉक्टर जी। आए, मर गई। देख। डॉक्टर साहब, हाँ, हाँ। दर्द घणा ज्यादा हो रहा है, एक बार दर्द का इंजेक्शन लगा। हाँ, अभी लगा रहा हूँ, अभी लगा रहा हूँ। आए माँ। कैसे, क्या हुआ था इनको? बस जी, गिर गए थे जी। मैं एक इंजेक्शन दे देता हूँ इनको। हाँ, दे दो। आए। ये मसल दो थोड़ा। शांत, थोड़ा सी हिम्मत रख सैनी। आराम हो जाएगा। हाँ। आप टेंशन मत लो, ठीक है? बाजू। मैंने इंजेक्शन लगा दिया आपको। शांत, शांत। श्रवण जी। हाँ जी, ये तो शांत है ना? अब तो दिक्कत तो नहीं है ज़्यादा? मैंने दर्द का इंजेक्शन लगा दिया है। वो रिपोर्ट में आया कि एक्चुअली में ये अभी माँ नहीं बन पाएगी। क्यों डॉक्टर साहब? ये कोई इसको जो इसके बच्चादानी है, हाँ। उसमें ज़्यादा सोजन आ रखी है, वो बिल्कुल ख़त्म हो चुकी है। हे भगवान। कहीं गिरी विरी थी क्या? हाँ डॉक्टर साहब। तो अब तो सॉरी, बिल्कुल भी चांस है ही नहीं, अब तो बिल्कुल ख़त्म ही हो गया। पहले तो कुछ चांस थे, वे भी नहीं रहे। अब वे भी नहीं रहे। हे भगवान। टेंशन मत लो, और बाकी ऊपर वाले पे भरोसा रखो। मेरी तरफ से तो सब कुछ खत्म है। ठीक है डॉक्टर जी। ठीक है। किरण, रोवा नहीं, शायद परमात्मा ने यो ही मंजूर होगा, हैं? मन्ने के खोट कर रखा है ऐसा? बाकी श्याम बाबा ऐसी कर तो नहीं सकते, वो तो दिन रात भक्ति करे बाबा की। पापा क्यों तेरी इतनी परीक्षा ले रहा, अर गेल में मेरी भी। हे बाबा श्याम, तू सबका हर एक का सहारा है, म्हारा भी सहारा बन जा बाबा, कृपा कर दे मेरे, हे बाबा। चल रोवै नहीं, कोई नहीं, तू परमात्मा पर भरोसा रख, हैं? है ना तन्नै भरोसा? भरोसा है नहीं ना, राखणा पड़ेगा, भरोसा नहीं तोड़ै। भगतों की परीक्षा है या ना, तो भरोसा। इतनी लंबी परीक्षा होया करै? हाँ, लेवै है, बहुत परीक्षा लेवै है परमात्मा। अच्छा, तू मेरी बात सुन, रेस्ट करके फिर चलेंगे, हैं? आराम से तू रेस्ट कर, पड़ जा तू आराम से। रोवै नहीं, रोवै बिल्कुल ना रोवै, शांत हो जा। मेरा ना जीण का जी करता है। पागल होगी के? कुछ नहीं रहा मेरी जिंदगी में। मैं भी नहीं रहा के तेरी जिंदगी में? हैं? अच्छा। हैं? कुछ परसेंट आस थी, वा भी नहीं रही। अरे माड़ा मन नहीं करै, मैं हूं ना तेरे गेल्या, मरते दम तक तेरे गेल्या हूं। सुन गया? घबरावै नहीं, हिम्मत रख। चल आराम कर, मैं तेरी दवाई लेता हूँ। कित तै ल्याऊं इतनी हिम्मत? इन्नै तो कहती हिम्मत राख। दुनियादारी के, इसकी माँ के ताने तो मैं सुणूं। बांझ तो मन्नै बतावै दुनिया। हे बाबा श्याम, के खोट कर रख्या मन्नै? न्यूए बता दे, किसकी गऊ काट दी जो इतनी बड़ी सजा दे रहा। बाबा श्याम, मैं तो डॉक्टरां कै भी हांड-हांड के हार ली। आखिरी चांस था आज, उसने जवाब दे दिया डॉक्टर ने। मैं तो ये ले रिपोर्ट तेरे हवाले कर दी है। इब अच्छा करेगा तो तू करेगा, बुरा करेगा तो तू करेगा। मेरे बस की कोन्या दुनियादारी की टक्कर लेणा। मैं तो हार ली। देखूंगी अपनी बेटी खातर के करेगा। संभाल ले रिपोर्टां ने। हाँ जी। उठो जी। क्यों होया? की बात? ठीक तो है? मन्नै सपना में श्याम बाबा देख्या। हैं? श्याम बाबा देख्या मन्नै सपना में। आज तो उसने मेरी मन की इच्छा पूरी कर दी। साची? हाँ। भाई, मैं तो न्यू चाहूँ जो तू कहण लग रही वो साची हो सारी बात, ये सपने की बात साची लिकड़ जा। के चाही कर दी बाबे ने? मन्नै तो छोटा सा बच्चा दिखा है, मेरी गोदी में खेलता हुआ है। साची? बस ये तो कमाल कर दिया बाबा ने। अगर जो, कद आया सुपना तन्नै, इबी? इब कती आप ठाए रे मन्नै। जय श्री श्याम बाबा, तेरे खेल भी निराले हैं। मैं तन्नै कहूँ बाबा श्याम, यो सपना सच हो जाए। सच हो जाए, हाँ। तो फिर सैनी, चल बाबा पे माथा टेक। ना, इब रात हो रही, इब थोड़ी ना अच्छा लगेगा। सवेरे न्यू करांगे, डॉक्टर के चालांगे, एक बार चेक करवा के आऊंगा, एक बार और करवा लो मेरे कहे ते। चल सैनी, तू दिक्कत क्यों मानै है? मैं तेरे गेल रहा हूँ, हैं? ठीक है। सवेरे चलेंगे। ठीक है। चल। सो जाओ इब तो फिर। हाँ, ले, सवेरे मैं पानी पी के आऊँ। ठीक। बाबा श्याम, यो सपना तो पूरा ही कर दिए मेरा तो, और कोई सपना कोनी मेरा। आए, क्या हो गया? मेरा ना माँ जी, उल्टी सी पड़ रही। कुछ उल्टा सीधा तो नहीं खा पी लिया? ना। सीमा, तेरी भाभी रूंध री तो नहीं है? के माँ रूंध रही है, सैने सपटा के या दिखा ली। डॉक्टर के या दिखा ली, बिना किसी उसकी रिपोर्ट के, के नू बेरा लाग है। इसके हाव भाव है तो देख कै ना बेटी, मन्ने कुछ इसा लाग गया। माँ, तू भी फालतू की सोचे, तेरे तो सारी हाण बस पोता, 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 पोता खिलाने की लागी रहे, और के सोचोगे आप? ए बेटी, मन्ने तो सपने में भी छोटे छोटे बालक दिखे हैं मेरे ऊपर खेलते, मैं खिलांदी। के बूझेगी, राम सुन ले तो इसते बढ़िया और के बात सै, या तो मन्ने आंख्यां ना अच्छी नहीं लगदी। इसे करम म्हारे जो जाग जा, देखो, मालिक ने सुन लियो, ना सुन लियो तो टाइम आण पे बेरा लागेगा ही पे। ये भी बात ठीक है बेबे। चल माँ, आ जा। कितनी बार होगी, छोरे लेके लिकड़ रहे हैं, न्यू नी बेरा कित हांडे हैं धक्के खांदे। कित हांडे हैं? तड़के के जा रहे मोहल्ला में हांडते होंगे तो मस्ती काटते। तेरा बाप न्यू कहेगा। जब तू भी चल ले, तो हम भी हांडां मोहल्ला में। ठीक है सै। पड़्या रहो ना। कसाई के सपने में काटड़े आवां। रहन दो, रहन दो बेटा, अगले मियाँ बीबी हैं, थोड़ा बहुत तो घूमे फिरेंगे। ओ, हैं? तन्ने भी बेरा सै मियाँ बीबी सैं। और बेरा क्यों नहीं है? बहू नहीं है के म्हारी? रहन दे, पड़्या रहो तुम भी। हम भी तो मियाँ बीबी हैं। अरे आहो, इनका कोनी दिमाग मानदी भाई। कर रहे हो तो मियाँ वाले काम है। अकल तो एक दे ले। ले, ये आ गई। ले माँ, आ गया तेरा चांद। आ जा बेटा। जा रहे थे भाई सरवण? आ जा। पूछ सकूं कि नहीं पूछ सकती, थारे तै न्यू भी बता दो। माँ, तो पूछ सके और तो खुश हो जाएगी आज। दे भाई, इस अरे माँ, जब खुशी की बात है तो भाई बता ही देना। बैठ जा, बैठ जा, बैठ जा, कोई बात नहीं। बात सुनाई। कोई नहीं, बैठ जा बेटी, बैठ जा। दिन बिला घड़ी, दिन भाग। माँ, जो तू चाहवा थी ना, वो हो गया। किरण प्रेग्नेंट है। ले। और ये रही डॉक्टर की रिपोर्ट। ये देख ले। और एक डॉक्टर की नहीं है, चार डॉक्टर की है। ये फलाने हॉस्पिटल, उस हॉस्पिटल की। तू दिनेश हॉस्पिटल। झूठ बोल रहा है बेटा, तेरे मुंह में घी शक्कर। परमात्मा ने म्हारे भी बाग बाड़ी ला दी, मेरे घर में भी छोटे छोटे पोता पोती खेल लेंगे। तन्ने तो मैं दादी बनूंगी। हाँ, इब तो बनेगी तू दादी, इब तो तेरा खुशी हो रही है। तन्ने बड़ी सुनी। हाँ। ये बेचारी ने बहुत कष्ट काटे हैं। श्याम जी महाराज, अपनी दया बनाए राखिए इस पे, बेचारी पे। बस। एक बात बताऊं रिश्तेदार? हाँ। मेरी माँ ने और मेरी बाहण ने मरण ते बत्ती करी है यार, पर इसकी हिम्मत है, इसने कोई भी गलत कदम नहीं ठाया, आगे तक बोली भी नहीं आ। ऐसे ऐसे, बस मैं के बात बताऊं माँ, कितने कष्ट दिए इनने, मेरे ते बताई भी नहीं। रिश्तेदार, तू के बतावै, मैं तो घर में ही सूं, मन्ने सारी देखी सै। अरे लोह का आदमी भी पिघल जा, पर इन माँ बेटी के ना कदे दया धर्म नाम की तो चीज चीज नहीं कोई नहीं। भाई, मैं तो इतना इतना समझा करता, इसने जुल्म करे हैं। ऐसी भाग्यवान बहू है ना, किसी किसी को मिलती है, जिसके नसीब अच्छे हों। माफ कर दिए, मैं माफी के लायक तो कोन्या, पर मन्ने कोनी बेरा था। अब जितनी तू भक्ति करे, तेरी भक्ति में इतनी शक्ति है। अब तो डॉक्टर ने भी जवाब दे दिया था, हर वाइस परमात्मा ने और तेरे बाबा खाटू ने करके दिखा दी। जब थम दोनों भक्ति मानती है कोन्या, थारे के होगा बता? इब तो मानेंगे स्याणा। भगवान के घर देर है, अंधेर नहीं है। मन्ने इस आपके विश्वास पर कति भी विश्वास कोन्या था कि भगवान आपकी इतनी जल्दी सुन लेगा। कोई बात ना दीदी, आप मेरी बड़ी भाण हो, दिल ते मान रखे हो। सुना है के? सीमा। मेरी बात सुन, न्यू माफी नहीं मिलती, एक शर्त पर माफी मिलेगी, बब्बो अपना घर बसा ले। हाँ। हाँ, ठीक। चली जा बेटी। अर माँ, तू के मानना है, मैं बावला सा बण्या पड़्या हूँ अड़े, मैं बावला कोन्या। और इब तू स्याणा हो गया। हाँ, यो स्याणा ही है। आदमी हूँ। के मान रही है तू, मन्ने इतना पाँच पे खरीद के छोड़ दूं? मेरे 4 किल्ले तो एक्वायरमेंट में आ रे सैं। सही है बात। अरबपति आदमी सूं मैं, पर मैं न्यू सोचूं था, देखा इस माँ का अकल आ जा, मेरा घर बस जा, और तम इस में राजी सो ना, राखो अपनी ना अपने घरां, दूसरा कर सकूं हूं मैं। आज ताईं शर्म कर रहा था। ना बेटा राजकुमार, तू म्हारे सिर का ताज है, इसा नहीं कर सकता म्हारे गेल्या बेटा। और तम के कर रहे थे आज ताईं मेरी गेल? फूल सी बेटी दे राखी तेरे तै, ले जा इसने अपनी नर घर बसा ले बेटा। फूल से या, या राक्षस निरे कांटे ही के माँ। ना बेटा, मेरी ये परवरिश में कुछ गलती होगी। नहीं बेटा, गलती तो इसका जब एहसास होगा, जब ना लेगा। के कह रहे हो स्याणा? हाँ, मैं सही कह रहा हूँ। तूने कदे नहीं मानी मेरी। के ठा के ल्या रखी सै, सै तो ठा के ल्या रखी सै। मन्ने के बेरा था अक यू इतना अरबों खरबों पति है यू। ना, तने बेन, यू तो जानबूझ के कर रहा था ये ड्रामे। अच्छा, एक बात बता। हाँ। माँ, यू अरबपति लिकड़ गया। हाँ। तो ये भी इसने अपनी छोरी ने तू भेजण लग रही है? अगर ना यो आरा पति लिकड़ता, कदे ना भेजे। ना भेजे। इब भी छल, इब भी सोच में छल। हाँ। शर्म कर ले माँ, शर्म कर ले। घर ना बसाया करे हैं, या भी किसी की जागती थी। अरे जब हमने अपनी छोरी ब्याह दी, अगले के कर्म है, चाहे बेचारा सूखी खांदा हो, चाहे घी में खांदा हो, वह उसी है, उसने खानी पड़ेगी। बेटी, अपनी तैयारी कर ले, इब भतेरा टेम रह रहा, जाके अपना घर बसा। पोता पोती देवता देवतियां में खुश रहवांगे हम, बस मन्ने और कुछ नहीं चाहिए। अरे बेटी, भगवान ने मान। चालां हम भी, चालां। हाँ। भगवान ने इनकी सुन ली, तो के पता भगवान म्हारी भी सुन ले। जब तक भीतर कपट सै ना, परमात्मा कपटी की ना सुण्या करे, साफ आत्मा के आदमी की सुण्या करे। राजकुमार, तू के चाहो, मैं तेरे पाँव पकड़ लूंगी बेटा। अरे ना माँ, थारा तो हाथ सिर पे ही अच्छा लागे है, पर इसके देख थोड़ी सी भी जे शर्म हो तो, इब भी वो एक घमंड सै के माँ। चाल अपने घरां चालांगे, इब तन्ने अपना घर दिख गया। बेटा, या बालक सै। के बालक सै माँ या? तन्ने इतनी बात कह दी कि तेरे पैरों का हाथ लाऊं, इसका फर्ज नहीं बनता कहने का? बालक ये सारे फर्ज पूरे कर लेंगे। मैं तो, आप चाहो ना, मैं तो आपके भी पाँव पकड़ लूंगी, भाभी के भी पकड़ लूंगी और इनके भी पकड़ लूंगी। तू इसी का पकड़ ले, वो अपने घर चली जा, अपना घर बसा ले। ठीक है भाई, हाँ। चली जाऊंगी। हाँ, चली जा बेटी। ऐसा है। हाँ। रिश्तेदार, पति पत्नी की जगह पैरों में ना होती, दिल में होवे। एक दूसरे के पूरक हो हैं, उनकी जगह तो दिल में होया करे। अरे इनके दिल में तो मैं कदे रहा है कोन्या, तो यो ही ठीक रहेगा। कोई नहीं रिश्तेदार, दे दे एक मौका, मान जा, पछतावा कर लिया। हाँ बेटा, मान जा राजकुमार, तू भी अपना घर बसा ले। मैं तन्ने सोचा करदी तू खोटा सिक्का है, किसे कर्म का नहीं, मन्ने के बेरा अक यू खोटा सिक्का मानूं थी, यो सब तै महंगा लिकड़ेगा। हमने सारी बात का बेरा इसके बारे में। सब पता पहले ही पता था माँ। और थमने मेरे तो कदे नहीं मुंह माथा के बतावां, तेरा तो अपना ही वो चढ़्या हुआ था, दोनों माँ बेटियां के। सुनो एक कौन थे हम किसे की। ना म्हारी सुने, ना बाप की सुने, ना इसकी सुने। पोते पोते का, बेटे बेटे का तेरे सिर पर खुमार चढ़ रहा। अरे बेटी, साफ मन करके सीधी नीयत से बटेऊ के साथ चली जा और भगवान में थोड़ी श्रद्धा राख, परमात्मा तेरी भी सुनेगा। समझ गई? तेरा जिस चीज ना खाण ना जी करे ना, अपनी बेटी ने मैं बना के दूंगी और वो चीज मैं ल्या के दूंगी। माँ, छाती का ला ले, खड़ी हो जा। अरे तू छाती का कह है ना, मैं तो इसने गोदी में बिठा लूंगी अपनी मैं। मेरी बेटी, मन्ने बहुत दुख दिए तेरे तो, मन्ने कोनी बेरा था अक इसे तो मेरे घर की रोशनी खेलेगी। मैं आज बहुत खुश हूँ माँ, मन्ने सच में माँ मिल गई। बस मैं तन्ने बहू कोना मानूं, तू मेरी बेटी है। सीमा पाछल किरण पाले। माँ। माफ कर दिए बेटी। भाभी, मन्ने भी माफ कर दिए। मन्ने जितने दुख दिए उनके ताई माँ आपका हाथ जोड़ कर क्षमा मांगू। बस बेटी, मेरा भी आशीर्वाद है तेरे को, सदा बेटा खुश रहो और आगे से ध्यान रखिए बहू का जो। ठीक है जाना। हाँ, खुश रहो बेटा, खुश रहो। चलो, आ जा, तेरी तैयारी कर दूं। ले जा बहू ना, अंदर ले जा। आ जा बेटी। बाबू, है, आज तो एंडी हो गया। और? अच्छा रिश्तेदार। अच्छा, चलो। सलाम भी है। परमात्मा ने अच्छी बहुत सुन ली। बेटा, आपका भी सुन। इसमें बहुत बड़ा वो है योगदान। आंड बैंड करा तो दुकान पर ला भी दिया। हाँ, बस, बस, बस। फिर तो मैं माती आओगे। ना, हम ना कहते कुछ भी, हमने समझा दिया, समझेगी तो इतने में समझ जाएगी। हाँ। बस। पर सुन। बाबू, हाँ। सुन ले, मैं तेरे की ढाल कहूँ कोन्या, फिर पैनी रखूंगा। बस बेटा, मैं ना, इतना भी नहीं। क्या? भाण सै म्हारी, हाँ। बस ठीक है। बापू। हाँ बेटा, बढ़िया हो गया, बड़ा सुपर। भाई, आप सभी को हमारी पूरी टीम की तरफ से राम राम। भाई, यो हमारा छोटा सा प्रयास था हंसते हंसाते पब्लिक को एक संदेश देने का कि भाई, बेटी चाहे गरीब की हो, चाहे अमीर की हो, भाई, बेटी ते एक दिन दूसरे के घर जाया करे। अरे, अगर हम उस बेटी के मान ले, भगवान 2 महीने लेट सुने, 2 साल लेट सुने, 4 साल लेट सुने, तो इसका मतलब यो नहीं अक हम उसने तासना शुरू कर दें। अरे, यो एक काम जब थारी बेटी गैल हो जा, तो थारे दिल पे के गुजरे भाई? सही बात। हैं? तो भाई, बहू को बहू ना समझ के बेटी समझो। और देखो, अपनी बेटी जो होती है ना, वो पाप की होती है, क्योंकि हमने उसको पाल पोस के 17 साल, 18 साल, 20 साल की किया, और दूसरे के हाथों में उसका हाथ दे दिया। अरे धर्म की बेटी वा सै जो बुढ़ापे में थारी सेवा करेगी। हाँ, सही बात। बिल्कुल। तो उस बेटी का ध्यान राखो भाई। अपनी बेटी आवे, आई की आ बैठ करो, इज्जत करो। अगर वा बेटी थारे घर नै पाड़ण की बात करे, तो उस बेटी नै छाती कै ना लागे, हाथ जोड़ ले, बेटी, तू अपना घर संभाल और म्हारा म्हारे तै चालेगा। तो भाई, चैनल को ज्यादा से ज्यादा शेयर किया करो, सब्सक्राइब कर लो और कमेंट जरूर कर दिया करो। शेयर में कंजूसी बरतो हो भाई, उन्हें कर दिया करो, थारा के में जाणा नहीं। और हम इस तरह थारा मनोरंजन करते रहेंगे, हैं? और भाई, इमें घंटी लागी है। हाँ, वो जरूर दबा दिया। उन्हें भी दबा दिया करो, कसम तै कति हांगा नहीं लागता उनमें। हैं? एक नुए तो करना है। हाँ। घंटी का नाड़ा बांध लो। हाँ, और जिस तरह ही बूढ़े का बांध रहे क्या बुढ़िया। ये तो मैं भी हार गई, मतलब तो गलती मान ली। तो भाई, गई, गई। जय हरियाणा। जय भारत। बोल खाटू नरेश की जय। बलहारे के सहारे की जय।